हुआ। पत्नी बताते कि सीआईडी देखती थी, क्राइम पेट्रोल देखती थी, खुदकुशी करने की जो यूट्यूब पे वीडियो वो देखती थी। कुछ हुआ इससे पहले भी? सर, वो दवाई की जैसे डोज कम हो जाती थी तो थोड़ा मान ले मानसिक तनाव तो उसका खराब हो जाता था, पर सर ऐसा नहीं कभी सोचा था भाई इतना बड़ा काम कर देगी सर। ताई जी है, इनसे बातचीत कराएं, किस तरह के पता लग्या। ताई जी, जब शव गिराया गया तो कुछ आवाज आई थी? हाँ जी। तो आपने क्या कुछ करया, ऊपर जाके देख्या? ना जी, ऊपर नहीं देख्या, मैं तो गली में भाज गई। गली में भाज गई? हाँ, उनके घर, मतलब दरवाजे में, राजेश के घर बड़ गई मैं तो। अच्छा, अच्छा, राजेश के घर में गई। हाँ। तो फिर? तो उसकी माँ मिली मन्नै उतरदी। तो तीन पैड़ी तक नीचे थी, चौथी पै खड़ी थी। अच्छा, अच्छा। पहले मैं कहण लगी, बुढ़िया, के गेर कै आई? वा कहवै, मैं नहीं कुछ भी गेर कै आई। मैं तो बता के गेर कै आई। पहले आगे वा बोली नहीं भाई। अच्छा। फिर जो उसकी अंदर की सासू माँ आया, मैंने उसको कहण लगी, मैं देखी उनकी छाती में जाकर, मैं देखी मैं टीन पै के गेर कै आई। तो उसकी सासू, अंदर की सासू चढ़ी, तो वो बोली, आए उरे तो बच्चा पड़्या। बच्चा। पहले पब्लिक तो फिर ही रही थी लाले, कोई सो थोड़ी रहा था कोई। फिर लाले, हाँ। पहले इतना मन्नै देख्या बेटी, मन्नै बता दिया। अच्छा, अच्छा। तो फिर उरे और भी कौन कौन चढ़े फिर ऊपर देखने? उन नहीं चढ़े, मन्नै उनके, तो फिर पब्लिक जुड़ गई, फिर मन्नै नहीं इतना मतलब हो रहा, मेरे पे ऊपर भी नहीं चढ़्या गया। अच्छा। हाँ, मैं ऊपर चढ़ी बैठे ना, मन्नै बॉडी देखी थी ऊपर जाके। तो किस किस ने देखी थी आप, कौन कौन थे वो? खड़ा। पूरा जो आपने आवाज सुनी नहीं आप और हाँ, भी अब बच्चे तो मेरे पोते तो सो रहे थे दोनों। अच्छा, अच्छा। लाले भाई उनके ले जा रहे थे पुलिस वाले के ला, क्यों दो गाम में हो रही थी तलाशी। और मैं बहुत वो गोबर घास गेरे थी और मैं गोबर सी, हम दो ही जाग रहे थे, दो ही। और ताई जी, टाइम कितना का, कै बज रहे थे? टाइम बेटे, देख, न्यू तो टाइम देखे, उस टाइम मन्नै अंदाज 5:30 हो या 5 बज रहे होंगे। अच्छा, अच्छा। टाइम तो बेटे यो था बस। हाँ, ये मुझे कोई बात का टाइम थोड़ा देखना आया। ना, ना, ठीक। जो आदमी पै अचानक पड़ जाए, उसने किसी चीज की नहीं दिख रहा। बस जितना मन्नै देखे बेटे, इतना मन्नै बताया। इतने छोटे बच्चा। हाँ, देखो भी, हाँ, हाँ, हाँ। देखो, छोटा है, 4 साल का बच्चा, एक भगवान का रूप हो है छोटा बच्चा। पता उसका तो बेटे सारे देश में देख दुख है इस बात का, तो आप भी देख रहे होंगे, है नी? हाँ, फिर आप सोच लो इस बात में। देखा से ताई जी, 4 साल का बच्चा। दो एक महीने आए थे बेटे उरा। हम नहीं आते, म्हारे तो इतनी आई लग रही थी। म्हारे तो डांगर थे उरा पहला। पहले मन्नै कहा किसी के मकान में के फिर अपने बुंडे छाट छावन रह लेंगे, सामान तो बाहर पड़े, मतलब थोड़े देर दोबारे खान पीन से के ल्या रखे तो। देखो, जिसने यो काम करे है कि मानो सजा, के सजा? के सजा मिलनी चाहिए? सजा मिलनी चाहिए बेटे, भी जो देख ले। करड़ी ते करड़ी सजा मिलनी चाहिए उन्होंने। ठीक है। और बाकी मैं तो ठीक है, काई दिन हो गए मन्नै वो कर देना है। बता दिया मैं तो बेटे, करड़ी ते करड़ी सजा मिलनी चाहिए। ताई जी, जस की के लागो आप? मैं तो उसकी ताई लगूं तो जस की। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। और ये जो एक परिवार जो दादा, एक दादा की औलाद है, उसमें आओ क्या? ना जी, मैं तो इनका परिवार अलग है मेरा। अच्छा, अच्छा। हाँ, मेरा तो परिवार ही अलग है इनका। जो इनका परिवार ही तो इनका अपना सारा। तो मेरा परिवार तो बाहर जा रहा। ठीक। ताई जी, अगर देखा जे 4 साल का बच्चा दुश्मन का ही बिक जाए, भगवान का रूप हो, हाँ, एक बहुत बड़ा पाप करया हम। हाँ बेटे, बड़ा पाप करया, बड़ी तकड़ी गलती है, इस चीज का इंसाफ मिलना चाहिए, ठीक है? हाँ। ठीक है ताई।